त अभी घर से कांटेक्ट वगैरह करथो कि नहीं करो? मोर ऐसा तो बातचीत भी नहीं है, मतलब कभू कभाल के गलती से, मतलब मैं सिर्फ कभू कभाल के ही फोन आथे। तो फोन आथे, मैं जहाँ तहाँ मैं उठावाँ भी नहीं, मतलब मोर मने नहीं लगे कि ना। मतलब सपना के सामने में परिवार अभी कोई नहीं साइड है। हाँ। तो मतलब आप मन अउ सपना का देखे हो कि आगे जनरी, काबर के आप मन के तो फेम बने चुके हैं, हाँ, रैप सॉन्ग के माध्यम से। तो अभी अब वो बात करे जाए मैं चलो मस्ती मा, तो कैसे मस्ती में का, ऐसे कौन से मस्ती में हमर बीरू पटेल चलत हवय रैप सॉन्ग के माध्यम से? तो जे भी मैं अपन गाना लिखथों ना, ओमा तो मोर रियल स्टोरी शामिल रथे, या तो मोर रियल बोली भाखा शामिल रथे, या तो मैं जो रियल लाइफ में जियत हों, वो चीज ला सब ला लेके मैं गाना बनात हों। तो अभी वही सब चीज ला लेते हुए मैं रहा मस्ती में एक ठे गाना बना दे हों। तो हो जाए दू लाइन। मतलब पुराना जो मोर रहिस ना गुजरे बीते, अच्छा। वो सब याद आ गया मोला। हाँ, मैं सोचे लाइन ला लेके गाना बनाया जाए। हाँ, हाँ। तो एक प्रोड्यूसर होथे, वो अपन ऊपर स्टोरी लिख के पिक्चर बनाथे, आप मन एक गाना लिख डरे अपन गाना लिख डरे अपन स्टोरी में। हाँ। और जहाँ तक मोर हर एक गाना में ना मोर जिक्र होथे, हाँ, हाँ। अपन आप ला मैं रख के मैं बना लिखथों लाइन जरूर। तो हो जाए। गाना में। स्वागत है। तो मैं रहा मस्ती जो गाना रहिसे, वह ऐसे रहिसे, मैं रहा मस्ती में, आग लगे बस्ती में, मोला का करना है टूरा में हड्डी ना, घूमथों फरफट्टी में, खाथों बरबट्टी ला, तोला है दिक्कत त जा बाबू खिड्डी ना। मैं रहा मस्ती में, आग लगे बस्ती में, मोला का करना है टूरा में हड्डी ना, घूमथों फरफट्टी में, खाथों बरबट्टी ला, तोला है दिक्कत त जा बाबू खिड्डी ना, जा बाबू खिड्डी ना। दाई करा पूछ ले मैं कतका कन बेर्रा हूँ, सुखाए मुनगा कस निमगा मैं चेर्रा हूँ, बच के ते रहिबे ते मोर ले रे बाबू, कुकुर माकर सहिन निमगा मैं गेर्रा हूँ, चाप दिहा तोला त मर जाबे वइच करा, मछरी अउ कोतरी ला दिन भर बोजइच करा, हाथी बराबर मोर शरीर हे बाबू, खून दहा तोला त गड़ जाबे ओइच करा, त गड़ जाबे ओइच करा। ये ऐसे रिहिस मैं रहा मस्ती जो गाना है। मतलब ये अपन के पूरा अपन जुनून ला एमा शामिल कर दे गीत के माध्यम से। तो एमा हमर वो पुष्पा टूरी के जिक्र नहीं है, एकर बारे में का बोलहू आप मन? मस्ती मा। काबर कि वो मस्ती में आपो मन शामिल रहिस हे। अब जो पुष्पा टूरी है ना, ओला मैं बना लूँ अपन स्टार्टिंग लाइन, इंट्रो लाइन बना चुके हूँ। इंट्रो लाइन मतलब गाना स्टार्ट होए से पहली ये चलही, हाँ, बीरू पटेल पुष्पा टूरी के साथ में क्या, ये हरे, मतलब ओखर नाम ले हमें, नाम ला यूज करथों, नाम। अच्छा, नाम ला। पहले तो पहला वीडियो में यूज करें लड़की ले हन, हाँ। अब ओखर बाद अब नाम। अच्छा, अब का हर वीडियो में तो लड़की नहीं ले सकन। ले सकन, हाँ। हर बार तो का पता वो रेडी होही, ये भी बात है। और हर बात अब ओखरो, अब देख, एक ठो चीज है, जो पहला गाना बनाए, तोला पता है, मोला पता है, गाना ठीक है, अच्छा है, पब्लिकली पसंद करत है, लेकिन ओखर घर से भी निगेटिव कमेंट आके चालू हो गए। अच्छा, अच्छा। इसने गाना बनाबे, इसने मत जे है, हमर नाक कटात है। अच्छा। मतलब ये चीज भी होथे ना बड़े भैया। टूरी चक्कर जबर बीमारी, जबर बीमारी रे, बीरू पटेल।